केपीबी कन्हैया प्रसाद यूट्यूब चैनल को सब्सक्राइब करें और सबसे पहले वीडियो देखें। ज्यादा से ज्यादा की जोड़ी बना रहे। हमारा ही पप्पू सपही निवासी जरा कलारनल के जोड़ा ना हो ये महाराज कम से कम हमारा घर है जवना जवना लड़कन के बुझे की शादी होला दोसर बैंड ना होला पप्पू के बैंड होला आ पैसा भी ना कहले। फिर एगो हमारा भाई इहे जिंदगी हो एक के जिंदगी कहल जाला कभी कलकार पुराने ना होखेले। चश्मा लगा के धुरान का मर गईले मरे के बेरी तो कले नेतपुर में हंसराज के माई के क्रिया में हमारा संग नहीं गा दिहले आ दूगो नचनिया उनकर मोछिया ऐठा से कहता कि बस ये हमार जिंदगी है मरे के बेरी मजाक ना ये हमार नाल बात हंसराज का माई मर रही कहतड़े ए राजा जी तो बतिया हमें बुझाते कि हम गाना में भूला गए। कह तरीका आपके सैया देखी हो हमारा अब गई याद है अरे और माई क्या करता नहीं धर्माया धर्म के बात पोतिया हमरा के तीन रात बहुत सतावेली रविंद्र भैया हम बड़ाई नहीं करत ये दोनों महारथी सुनील भैया कमलबास भैया हमारा गुरु के लोग सम्मान घटे भले तू बोला गावत है जो बात अलग बा रहे तो बाकी जाए तो हनुमान जी छोट रूप ध के बड़ा काम कर दी हले आ जातना लोग बड़ा आदमी होता नहीं छोट काम करता एक गिलास थूक दले बने है जब देखिए है जब आतना घिन बरता हमरा में तो जब मीटिंग हो जाए कहां उठिया कब हानो तदर बेसवा कला सुनो का सही एक जना पान खा के थूकस कहिए देतन अठा होई का हो या खोज तो थूकवे पी गेल सब तू ऐसन के मत करी हे जा मत रवा जानत नहीं खिनो हम भैया बहनी बहमा बस कामना करब कमलबास भैया अब रो खैनी खाल छोड़ दे राधा कृष्ण चाचा खैनी खैला से चौक कैंसर हो गला है दोसर दोसर में ना होई हां बुढ़ऊ तो तू जब तक जेबा इनका ना होई हम जानता नहीं कैंसर के दादा हो कहर करी धर्म अधर्म के बात बतियावेली आ रात दिन हमरा कह रहा माई सतावताड़ी अपने गलती करताड़ी आ हमरा पर दोष लगावताड़ी छातावा पर चढ़ी के ए राजा जी लामा बाबा ऐसे तनी भीतर चौगुन ले दे तो बाड़ी भाषण राशन दुख के देली तब न करे अरे छिटली की राशन
में एगो बाबा